स्वागत हे संगवारी हो। तो कल के वीडियो में आप मन बहुत अच्छा तरीका से मया अउ दुलार दिया संगवारी हो। तो ये वीडियो में बिल्कुल लगातार बने रहो। जय जोहार, जय जोहार। मोला लगथे कि लगभग मैं चार से पाँच फिल्म साल में शूट करथों और ओखर बर 5 से 6 महीना गैप मैनेज करके मोला बाहर रहना पड़थे। पर मैक्सिमम मैं करथों कि मेरा जब भी गैप मिलथे, जब भी थोड़ा भी छुट्टी मिलथे, एक दिन की भी छुट्टी मिलथे, तो मैं घर आ जाथों, घर में समय देथों। या कभी ऐसे होथे कि आसपास में शूट होथे तो फैमिली ला बुला लेथों। और ओखर अलावा जब मैं जितना भी, अगर मान के चलो, मैं साल में 6 महीना अगर शूट करथों तो 6 महीना मैं सिर्फ घर पे रहिथों, फिर ओखर बाद मैं कुछ और नहीं करों। या मोला लगता है कि फैमिली टाइम बहुत इंपॉर्टेंट है। आपके पास अपन काम ला छोड़ के जो भी वक्त है, ओला अपन फैमिली ला देना चाहिए। और मैं ये रूल ला फॉलो करथों कि मैं जब घर में रहिथों, सिर्फ घर पे रहिथों, घर वाले मन के साथ रहिथों। तो मोला लगता है कि मोर घर वाले मन बहुत खुश है कि 6 महीना भले ही बाहर रहिथों, लेकिन 6 महीना पूरा पूरा ओखर मन के साथ रहिथों। और जो 6 महीना भी रहिथों, वो भी गैप में रहिथों ना, एक फिल्म करथों, फिर 15-20 दिन गैप रहिथे, दूसरा फिल्म में प्रिपरेशन करथन, स्क्रिप्ट पढ़थन, फिर दूसरा शूटिंग लगथे, तो वो बीच बीच में गैप गैप करके टाइम मैनेज हो जाथे। बहुत लकी भी है ये चीज़ पर कि मोर फैमिली कभी ये चीज़ पर शिकायत नहीं करे कि ते बहुत बाहर रहिथस या टाइम नहीं दे। काबर कि मोला लगता है कि मैं टाइम मैनेज करे में मैं बहुत स्मार्ट हूँ और कभी फैमिली ला ये कमी महसूस नहीं होन दों कि मैं ओखर मन के पास नहीं हूँ। फोन में बात हो या कभी भी फटफट आना जाना हो, तो मोला लगता है कि फैमिली ला अभी तक कोई प्रॉब्लम नहीं है और आगे भी नहीं हो। और दूसरा का होता है, एक्टर्स मन के फैमिली ला आदत भी हो जाथे, ओकर लइका मन ला आदत हो जाथे कि ओमन यादे नहीं करे। मैं जब जाता तो पहले मोर लइका मन रोत रहिस कि मत जाओ, अब मैं जाता तो बस बाय करथे हो कि जात हन, खेले लग जाथे। अब कोई मतलब नहीं रहा ओमन ला कि मोर पापा 15 दिन पर जाथे, 1 महीने पर जाथे, 40 दिन पर जाथे, ओमन ला कोई मतलब नहीं रहा है। तो मैनेज हो गए है, करते करते सब मैनेज हो गए। तो सर, जैसे कि अगर कोई भी फिल्म ला शूटिंग करे में करीबन कितना समय लग जाथे? 40 से 50 दिन फिल्म शूट करे बर लगथे। 40 से 50-55 दिन लग जाथे। हाँ, मोर काम जो होथे 40 से 45 दिन, 50 दिन में कंप्लीट हो जाथे। बाकी मोर अलावा भी 10 एक दिन तक लगथे। तो मोला लगथे कि अगर स्टैंडर्ड टाइम देखा जाए तो 50 से 55 दिन में फिल्म अच्छे शूट हो जाथे। तो सर, आप मन दर्शक मन ला कुछ बोलना चाहते हैं? दर्शक मन ला तो मैं सिर्फ यही बोलना चाहता हूँ कि आप मन छत्तीसगढ़ी फिल्म ला पहले के मुकाबले आज की डेट में बहुत मया, बहुत प्यार, बहुत दुलार देथो। और खास करके यूथ के बहुत बहुत धन्यवाद, काबर कि आप मन जो है वो सिनेमा घर तक के आथो, ना धूप देखो, ना बरसात, ना ठंडी, आप मन इतना मया दुलार देथो, मोला लगथे कि हर छत्तीसगढ़ी फिल्म ये डिजर्व करथे। आप मन देखो, अभी आने वाला हर छत्तीसगढ़ी फिल्म अलग अलग जॉनर के है। अभी सतीश भैया की एक फिल्म आए रहिस हे, वो अलग जॉनर के, अभी वैदेही लगे, वो अलग जॉनर से, अभी अउ भी कोई फिल्म लगही, राधेश्याम लगही अभी 23 तारीख को, वो अलग जॉनर के है। मोर फिल्म लगही अभी जीरो बनी हीरो, अलग जॉनर के। आप मन फिल्म मन ला देखो, आप मन ला समझ आही कि फिल्म वाकई में वैरायटी में बनना चालू हो गए। अब वो पहले ही जैसे ऐसे नहीं है कि आप मन शिकायत करो कि फिल्म एक जैसे बनथे। पहले भी एक जैसे नहीं बनत रहिस, लेकिन एक्चुअल में शिकायत करथे लोगन मन कि भी एक जैसे बनथे। फिल्म अलग बनथे, जरूरत है आप मन के देखे के। तो मोला लगथे कि आप मन फिल्म देखो और फिल्म देख करके समझो कि हमन बहुत अलग अलग काम करत हन। बहुत सारा नवा कलाकार मन आथे, आप मन शिकायत करथो कि इंस्टाग्राम से, यूट्यूब के जो कलाकार है, ओमन ला मौका नहीं मिले, सब ला मौका मिलथे। आप मन अभी अमलेश की फिल्म आ रही, ओला देख लो, अमलेश की फिल्म में अउ भी यूट्यूबर मन रहिस, इंस्टाग्राम में रहिस, ओला देख लो। मोर फिल्म जीरो बनी हीरो आथे अभी, वो फिल्म में मोर साथ किशन पूनम है, जो बहुत ही मतलब फेमस सिंगर है और एक्टर है, और मोर साथ है आर मास्टर है, और भी यूट्यूब के जो छोटे छोटे इंस्टाग्रामर लड़का मन है, वो भी फिल्म में रोल करे, ट्रेलर में भी दिखत है। तो हमन कोशिश करत हन कि हम जब दौड़त हन तो हमर साथ साथ हम सब ला साथ लेके चलन, हमन अपन पूरा कोशिश करत हन। जरूरत है आप मन के देखे के। अगर आप मन देखो ही नहीं तो आप मन ला कैसे पता चले कि फिल्म में का है, कौन कलाकार काम करे, कौन नया म्यूजिशियन है, कौन नया सिंगर गात है, आप मन ला नहीं पता चले। तो प्लीज आप मन फिल्म देखो। फिल्म 30 तारीख को आपके नजदीकी और दूर के सिनेमा घर में रिलीज होही, और जब भी रिलीज होही, मोला लगथे कि बहुत प्यार, बहुत मया दुलार के हमन ला जरूरत है। बहुत मेहनत से फिल्म बनाथन, गर्मी नहीं देखन, सर्दी नहीं देखन, रात दिन एक कर देथन। तो हमन ये सब नहीं देखन, तो आप मन भी मत देखो ये सब चीज, और जा करके सिनेमा घर में बैठ के 2.5 घंटा एंजॉय करो अपन भाखा, अपन संस्कृति, अपन लैंग्वेज के फिल्म ला, अपन दोस्त यार, अपन संगी मन ला अपन फिल्म में देखो, जे मन ला आप मन मोबाइल में देखथो, मन ला बड़े स्क्रीन पे देखो। उम्मीद है कि आप मन ला फिल्म बहुत पसंद आई। फिल्म जो है वो 30 जून को सिनेमा घर में लगने वाला है, तो प्लीज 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 जाओ और जाकर के फिल्म देखो। बहुत बहुत।